पुष्पा, पुष्पराज। गुदल्ली। तो चलिए शुरू करते हैं। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करथों कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। संगवारी हो, हमन बहुत बढ़िया है। और हमन अभी लगा हन मकर संक्रांति के। फिलहाल हमर सेकंड वीडियो मकर संक्रांति वाला बनत हे। फर्स्ट वीडियो हमर मन के ना डेरा वाले बनिस हे का? टोपी भर दे दे यार। ये ले ना तो बहिनी, मैं जानत हूँ वैसे भी तुम्हारा भात का खाबा। आनो नहीं आता हुआ तक। तो संगवारी हो, देखात ना लाडू ला। ए दे, देख लो। तो संगवारी हो, ये महेंद्र के लइका ही है। छोटे डायरेक्टर। तो वही वाली बने हे संगवारी हो, आप मन देखो ना, त अब्बड़ ज्यादा हांसू ओमा फेंकू, ओमा ना मस्त एकदम सिंगर वाले एक्टिंग करे हे, फुल हांसे करे हे, ओमा फेंकू के गोड़ टूट गिस हे, बेचारा खुरू हो गिस हवे। तान मैं ह जाके बाजा गाजा सब वीडियो मन ला आप मन देख डरहावा पहली। त संगवारी हो, आप मन हा एला नहीं जानत हो तो मैं आप मन ला बता देता हूँ कि ये हरे हमर मन के सिंगर साहब, बहुत ही अच्छा गाना गाथे और बहुत ही अच्छा टीचर हरे। आप मन ला, अगर आप मन ला पता नहीं होही ना, और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। त आप मन ला एक बार, मतलब आप मन सुने नहीं हो कभू एकर गाना, त मैं एक बार बता दूं, देखबे एक भाग हम गाही संगवारी हो, बिल्कुल एकर अंदर एटीट्यूड नहीं है सर। ऐसा नहीं होता है सर, आप ऐसे ही करोगे? क्या बोला तूने? गुरुजी मन के ना संगवारी अबड़े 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 पावर रहिथे। ले संगवारी हो, मोर ना ये टमाटर। हाँ, टमाटर बड़े मजेदार, वाह, टमाटर बड़े मजेदार। पढ़ाथे गुरुजी। ये बड़ी अच्छी बात कही आप। अनार के आग अतका जोर से चिल्लाथे संगवारी हो, एकर ना लइका इहाँ तक आवाज आथे। टमाटर बड़े मजेदार। ए, जीभ ला देखो, जीभ ला लमाए, जतका लाम के ओतका लाम कुछ कर लेतिस ना, तो कहिते हो। जय जोहार, जय जोहार, संगवारी हो, डीओपी रे। ये बड़े डीओपी है। डीओपी है, संगवारी हो, बड़े डीओपी। और माइक ला धरे हे। आई पूरा मेन है। ये ही है सर, हम। भैया बहुत अच्छा है, काबर की मन कैमरामैन है, तेकर सेती अच्छा। त संगवारी हो, ए मन सब्बो झन हमन के दर्शक हरय, त सबो लइका मन जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाहुबली दाऊ मत चघाओ, गौ। मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ। अभी तो बताता हूँ, दुकान वाले से बात हो गई थी, पूरा ना, गुड़ के 900 रुपये और चीनी के गट्ठा के 800, 700 की चीनी की। मोर दादा, देखो तो बहिनी, ओके कन कैसे बढ़ा दिया होगा एकदम। हाँ, का जाना था, रोज रोज के जाओ तो नौकर करे लेबर। तिहार। एकदम ठोक ठोक लगा देथे बहिनी, बढ़िया 5 किलो लान देथे, है नी? कंजूस है एक नंबर के। हार हारा चुप रही, एक तो मैं कुछ बोला नहीं, मतलब ये नहीं कि बार बार बोलते रही। ऐसे करा था। तोला। चल, रेडी? ऐसे, ऐसे घुमा के अंदर। कट, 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 रेडी? डायलॉग। मैं नहीं बनाए हूँ चाची तिली लड्डू। काबर या? नहीं बनाए हूँ मैं, हाँ, कुछ नहीं रहिस हवय ना, तेकर। क्या? तो तोर बल्लू नहीं गया रे? वो कल्लू कुछ लेके नहीं आवे तो मैं का करूँ? कल्लू नहीं, अब बल्लू। तहु निचट बेचारा ला। ले, ले, सॉरी, सॉरी। बल्लू। हाँ, ले, त कुछ बात नहीं है, मैं दे दूँ ना, एक ठन ला बल्लू दे देबे, ठीक है? पाटा त लइका मन ला बांटना चाहिए जाने, वहाँ के लइका मन ला बुला रहे हो। आवा, हाँ, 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 आवा, आवा, आवा। आ त हुआ? मोला वो दे देबे बहिनी, टोपी ले। हाँ, हाँ, ले ले बहिनी, ले। कट। अरे, एक रिएक्शन लेना। पुष्पा, पुष्पराज। काकी जानथस? अच्छा, हमको सिखा रिया है। झोला का, झोला ला का किथे, मुदरी ला का किथे, मतलब का हाँ, सुध बुलही कहात रहिस हे। हाँ, अपन सुध बुलहा हा, बेग हा गंवा। त संगवारी हो, अतना भीड़ ना का चीज बर हे, बताओ संगवारी हो। गरीब आदमी हरे जी, कैसे होते को देख पैसा काट, रुक, कोई डायलॉग। दे ना। देख मन बात ला समझ जी, कैसे भी बता ना ओते कन पैसा ला। अतना तो सुधबुद्धि हो गई रे, अतना उतना 40-40 हजार। मैं कैसे करूं भाई, भुला गई हूँ ना। कैसे भुला गए, कैसे भुला गए भैया? बोला पहले दूरी हमरा। हाँ। छोड़, छोड़। ये बैठे थे इसने। मैं इसने बैठे रही गाड़ी में, गाड़ी राखत। टाइम पास रील देखत रही, तो मोर चिनाते नहीं, दौड़त अतेक जन गाड़ी ला बिना चाबी लगाए कोनो उठा के लेग जाही। ये बड़ी अच्छी बात कही। ए हमर हे आगे, का कहिथे, गुदल्ली। संगवारी, हमर चमेली के लड़ाई झगड़ा। हाँ। देखा मोर भैंसी के दिस हवय। घर के गोसइया बनथे तेन ह। मैं कल्लू, रगड़ा, कंगारू मुंह के, छेपका, ऐसे के बने के है, बने के। देख सकत उतने बस तो जानथव। ये बड़ी अच्छी बात कही आप। कोन ओतने बस जानथे? हमन कतना कन सुनथन, जतना कन हमन करथन ना संगवारी, वीडियो में आप मन खुद देखत हो, वीडियो में जतना हमन मुंह चलाथन ना, ओतना कोई नहीं चलावय। जतका कन हमन ला मेहनत करवाथे, ओतना कोई मेहनत नहीं करे। अपन वीडियो में देखते हो संगवारी, रोना रहिथे त, झूठ बोल रहा है। हंसना रहिथे त, लड़ाई करना रहिथे त। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। मन हरा नेती, हमन सब औरत मन हर। बैगन। हमी मन ला कहिथे। अपन मन बस, हाँ, दे मत ऐसे कर देबे टोपी, दे मत ऐसे कर देबे उधारू, दे मेर आबे शर्ट ले चल देबे, ऐसे वाले ठीक। फेंकू तो पूछ ना, फेंकू का कहिथे? ए डायलॉग ला मैं नहीं बोला। ते बोल लेबे न का, बना लेबे न का, ऐसे वाला रहिथे संगवारी। यकीन नहीं होय ना, पूछवात हूँ, कहिथे कि नहीं कहा? अब ये मैं सोचूं कि लड़की और लड़की के साथ दिखी, कि आप मन ला ना, मैं एको दिन ना एकदम लाइव टेलीकास्ट दिखाऊं वीडियो के जरिए। कि हमर मन के डायरेक्टर मैडम ह ना भूंज भांज के दे हवय। एकर बाकी सामान मन ह ना ओती हवय। क्या बोला तूने? करिया तिली के लड्डू कोन? करिया तिली म ही ज्यादा स्वाद रहिथे मोर ख्याल से, है नहीं संगवारी? आप मन कमेंट करके जरूर बताहू। हमन भी घर में हमन त का कहन कि ना, वैसे तो मैं तिली लड्डू खाओ नहीं। नहीं, झूठ बोल रहा है। लेकिन ना, छोटे छोटे रहन तो जानथस तो कुछ भी चीज ले जाना नहीं स्वाद ला, बस हउर हउर खाना है। तो ना वही कहन कि सफेद वाले तिली बना ऐसे कहिके, तो हमर घर के मन कहे कि ए तिली में ज्यादा स्वाद रहिथे कहिके। तो आप मन के घर के मन घलक ऐसने कहत रहिसे, अउ ऐसने आप मन ला पता होही तो कमेंट करके जरूर बताहू। का मोर घर के सोच इंसान, मतलब मोर घर वाले मन के जैसने सोच है वैसने आप मन के घर वाले मन के सोच है कि नहीं, तेला कमेंट करके बताहू।